Presented by the Regna Films Masodi। संतोष भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ओम प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। डेमा पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। संतोष भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग ये कहता। संतोष भैया पर विश्वास करके दिखाइए भौजी। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग ये कहता। अरे हो जाई हो टल बनाली हो गंगा के गाली हो दिक्कत फैल रहता। हाँ ये तो बात सही है बा। के बहट चाहे तहाँ नहीं मनने तहाँ लागे के बाहो। ए भौजी विजयी के झंडा लहा रहबे के बहो की संतोष भैया के जीताबे के बहो की विजयी के झंडा लहा रहबे के बहो की संतोष भैया के जीताबे के बहो। संतोष भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ओम प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका मुखिया कैसा हो? संतोष भैया कैसा हो? संतोष भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ओम प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा गहुआ में नहीं के हालान बा सब कहता टोला मुहालान बा। हाँ तो बात सही है भाई भौजी। पूरा पंचायत कहबाई नहीं प्रयास हो फिर में पास होई नारायवास हो। पूरा गहुआ में नहीं के हालान बा सब कहता टोला मुहालान बा। आई गइल चुनावे किसमें निकाल हबे के बाहो। ए भौजी सुना ना विजयी के झंडा लहा रहबे के बहो संतोष भैया के मुखिया बनाबे के बहो की विजयी के झंडा लहा रहबे के बहो की संतोष भैया के जीताबे के बहो। संतोष भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ओम प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका मुखिया कैसा हो? संतोष भैया कैसा हो? संतोष भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ओम प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। डेमा पंचायत के रहे बाटे हो सब करत इहे सलाह बाटे हो। ए भौजी अब की विजयी दल कन्फर्म बा। भैया संतोष के बापूरा अब की लहर गावे गावे गली गली न के नुकहर। डेमा पंचायत के रहे बाटे हो सब करत इहे सलाह बाटे हो। ओह सहनी राज अरविंद के बात बता दे के बाहो। ए भौजी विजयी के झंडा लहा रहबे के बहो संतोष भैया के मुखिया बनाबे के बहो की विजयी के झंडा लहा रहबे के बहो की संतोष भैया के जीताबे के बहो।